आवाज पड़ी री, शक्ति रो संचार हुई रो रे। दशरथ जी बोलिया, सुमंत आ गयो, 14 दिन हो गया, तू राम ने लिए आयो। सन्नाटो छायोड़ो, कोई कीं जवाब नी। दशरथ जी के, सुमंत, मने ठा हो, राम आपरे हठ रो पण रो बहुत पक्को है, वो को आवे नी पाछो 14 वर्ष हुया पहली, पण सीता ने तो ले आयो नी। भलाई सन्नाटो। दशरथ जी के, मैं सीता रो पूछूं तने, सीता ने लायो? सुमंत रो गळो रूंधीज्योड़ो, डबडबो हुयोड़ो, बोलियो, बापजी, तीनों में कोई पाछो को आयो नी। आ छठो हुरज ऊगो है राम ने बनवास रो। अर दशरथ जी री नाड़ां टूटणी हरू हुई और भरी जवानी रे मायने सरवण ने तीर लगायो। अर बे आंधा आंधी माँ बाप तड़प तड़प दशरथ जी रे आगे प्राण त्यागियो। अर बो कह्यो, राजा, ओ एक दिन थारे उगेला, जकी आज हालत है म्हारी, बा एक सेम टू सेम थारी आवेला के। वो दशरथ जी ने आज दृश्य है जको यां हामो पड़ियो दिखे सरवण आलो। और छठो दिन उगो है, अर दशरथ जी हूँ छह नाम लेईजिया, राम, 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 राम। छठे नाम रे मायने हंसो महाप्रयाण कर गयो महाराज। चारूं बेटा हाजर कोनी, दो तो गया परा बनवास में, दो गियोड़ा मामे रे बटे। जण लकड़ी री नाव मंगा, तेल हूँ भरवा और तेल रे मायने शरीर ने राखियो 3 दिन ताईं दशरथ जी रे। बेटे, बर्फ वाली सुविधा कोई नी।